मार सेवा भाया, मार जेता भाया, मार रामराव बापू रे गाव सुगते। हमारे भगवान महाराज की आज की बाप महाराज पुकारत कोनी। भगवान महाराज, तम जर बोलतो तो 2 मिनिट बोललो, का की हमार ताणे मायची बा। काय मग महाराज, तू काय की सवार माटी ओर, ओर, ओर घर कारे बा, आणि ऊज काय पणारो, हाय वात सर। हा? हा, चालू उठो। लक्ष्मण महाराज। उठो महाराज, चालो। लक्ष्मण महाराज। आओ, आओ, आओ। कोई बोलो, आओ। हा, ये नंतर हमारे हबाप हरी महाराज, ये आचो बी गाव छ, आणि देशेर माय फरती हिंडस। किसन भाऊ उंदूर कन बळाताणी, जीव लगाताणी, उंदूर काम करस। तो हमारे हरी महाराज, रेवाळे, रामनगर तांडा, इंदूर कार्यक्रम हे शेवेर शांतीती सांभळो। हेलो, देखो, आपण सासू जाताणी ना 11 दाड हेगे। कतरा? 11। 11 दाड हेगे। 11। ओके, काय को? आणि जाय तो शेज आयचं फोटो काय कोईच कोणी आवळे। हाव। पण जायचं थोडा परिवाराच। वा, वा। आणि आज राठोड परिवारे पर डोंगर कोसळगो दुखेरो करताणी नाही एक कार्यक्रम रखाडे आयोजित किदे कालेन की बा मारा तमेन आणो लागे। हाव। तर मने वाटो बा चालो, आपण स्वतः सासूच आणि वर काहीतरी आपण कार्य भाग्यच। वा, वा। करताणी आपले जागे पर आवे। आणि आपले लक्ष्मण महाराजेन मी फोन केलो, डिग्र्या करून केला तो वही हजर हेगे। हा। वसो गोरख महाराज आपलं झिलकरीच, भीमा महाराज बी झिलकरीच आणि बळी महाराज बी जोडीदार आहे। आणि जतही हाक मारू होते आपलं लोक महाराज उभोच रच। वा, वा। बारक्यात काय पण घुगरा घेऊन भाऊ असं नाचन दकाळू करच। हा। करताणी आपले जागे पर आवगे। आज पंडू राजा आपण जे कार्य करायचा कराती किदे, वा। जे वेळा पंडू राजा मरगे आणि पंडू राजा मर जायर बाद की वो स्वर्गेन चले, स्वर्गेन जायर बाद वो दी खानीच आणि एक देव खानीर माई वरो नंबर लागे, पण एक वेदने कमी पडगो। वा, वा। आणि जर वो ना उ केला गो हाते टेरो चपरासी, तो एक एक ज्ञा जर रो भाऊ, तो तू देव लोक मळ जाईस केला। वा। केला गो। आप कुण निरुद्ध आळो केला गो, मार पाची पांडव छ। हा। आप कुण की आळो छ? वा, वा, वा। पण नारद दखा गो। हा। लव महाराज सरीक नारद दखा गो। वा, वा। आणि वो हाकरण केला महाराज, वरा केला गो। वो केला काय गो? इथे केला मार पाची पांडव छ। हा। आणि धर्मी राजा असो छ। आणि वो केला गो मारो यज्ञ करे। हा। आणि मग देवलोकून भळ जाईन केला गो। वा, वा, वा। जना वो नारदा कन चिठ्ठी दे मेले। हा। आणि चिठ्ठी जको ही पोच किदे। वा। आणि पोच करतानी और यज्ञ, यज्ञ काही सोपा पण हे आंगड्या युद्ध करणू लागो। वा। वसेच मार सासूर दी लाल छ आणि दी बेटी छ। वा। बेटीरो कार्यकालीन संपगो। हा। आज बेट बेटार कार्याचे मंडपेर अधिकार और बेट बेटांच। वा, वा। आणि वो आते ती आंग याडी तो चलेगी। हर। पण खरोखर पितान जो ध्यान करिये आणि वर आत्मान जे रो शांती मळे, तो वर कधी कमी पड्यावो कोनी। एर करता काय गे सतगुरु सेवालाल महाराज की जय। संत शिरोमणी रामराव महाराज की जय। बोल हामुलाल महाराज की जय। मारी याडी हारी बारी रख अडनंगारी। वारे वारे। हरी बोरी रगड़ नगरिया। आओ। सेवालाल बापू, जिभे बोसायो, नी महाराज? आपणे बबन महाराज हातेर शिके शिकाय मनक्या छा। काही कोनी आवतो तरी आज धासन आवते ते। वा, वा, वा। आणि हा, वंदूर जिभे पर वशी, पण आपण जर हाक मारे तर आपणे कन नक्की जायवाळी छ। जायवाळी छ। आंगडे काय येतो? हा। जप तप करणू लागतो तो। हा। आपण निस्ता नामेर माई भुकछ। वा, वा। नाम जर लिदे तरी वर उद्धार वेशीव रेने। वा, वा। मारी याडी, हरी बोली। आगे वारी। हरी बोली। वा, वा, ओ। बोल, बोल, बोल। हरी बोली। हरी बोली। काय केर छ? हा। आज 11 दन हेगे। वा, वा। तारकन हमार प्राणी आमेलो छ। हाव। आणि ओर सुख शांती द तारकन करन ताणी सेना चोडगी, सेना चोडगी देवे जान मलगी। सेना चोडगी, सेना चोडगी देवे जान मलगी। हरी सासू रे। सेना चोडगी देवे जान मलगी। काय के लागे? हा। आज बेटी घर पामणी जावती। वा, वा। कराय करन फोन लगावते। हा। आज एखादी बाहेर घर जावती केन फोन लगावते। हाव। आज 11 दन पामणी कत चलेगी? हो। सेना चोडगी। सेना चोडगी देवे जान मलगी। सेना याडी, सेना चोडगी देवे जान मलगी। बोल, बोल, बोल। सेना चोडगी देवे जान मलगी। सेना चोडगी देवे जान मलगी। काय कच? हाव। आज पती राजा ध्येन करच। वा, वा। 60 वर्षे सोबत येती हो। हाव। आज 60 वर्षे सोबत रेताणी तो का भुलांडी पाडगी? केर बोडी, केर बेटी, केर संसार छ। हो, केरो बंगला, केर माडी। काही जम्याळो कोनी। वा, वा, वा। आज ते खरो दुख वे। हा। और पतीन छ। वा। पतीरो दुख केनी कळेनी भाऊ। कळेनी, कळे। डुंगर बळ के लागो, सारी दुनिया देख। हो, आत्मा बळ। देख, कोण देख रे? कोई देखेनी महाराज। कोई देखेनी। हा। हे करता गे। हा। अरे, अरे। राम सीता सोबत जोडी। हाक मारू ए। हरी हरी ए। काही केर छ? हाव। आज एखादी छोरी फोन आ जाणो। वा, वा। ए, उरक। ए, थांब नी। तोन काय गडबड हेगी छ? हा। तार धोती धो नाकू छू। हाव। सगळा धो नाकू छू। तार हायनो कर नाकू छू। वा। आणि तोन सोबत लेन जाऊ छू। हाव। केनु क? पती राजेन क। हा। आणि पती राजेन पत्नी सोबत रेशी व शोभा सुद्धा आयेनी भाऊ। वा, वा, वा। राम का रोतो तो? सीता करता राम वनवासेर माई रोयो। हा। जो आज पतिराज तारे करता आज वनवासेम छ। हा। एन तू ध्यान कर। हो। तोरो आदर्श वेजा। सेना चोडगी। सेना चोडगी, देवेती जान मलगी। अरे, अरे, सेना चोडगी, देवेती जान मलगी। तो जाने कर तारी बेटी। आओ। बोल, बोल, बोल। रोए लागी। सेना चोडगी, देवेती जान मलगी। पोतो कच, पोती कच। वा, वा। आणि आपण नानी करावळी छ। हाव। बेटा, आपणो सण छ। हा। दसरा करिया। वा, वा। दिवाळी करिया। हाव। आपण नानी आवळी छ। वा, वा, कोणी, वा। कोणी मम्मी फोन लगा, सेर नानी आवच, आपण नानी कराय करतानी। वा, वा, वा। ध्यान करत छ भाऊ। हा। अरे, अरे। ध्यान करा रे। काई कच दोई भेने? कोणी तू पुकारलं? हा, तू पुकारलं नी? हा, कोणी तू पुकारलं, मग काय ते? हा, मग पुकारलं, करायचं। वही भरले रोन पण तम पुकारो करे, वो तो माई टॉप लाइन थी। हेलो, हेलो, हा, हमारे हरि महाराज नाई देणगी अंकुश लक्ष्मण राठोड, एरे सामुती 51 रुपया, हा, मारुती भगवान आडे, एर सामुती 51 रुपया, प्रकाश अंकुश राठोड, एरे सामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा, बोलो। सेना छोडगी, सेना छोडगी, देवती जान मदगी। सेना छोडगी, देवती जान मदगी। तो ध्यान कर तारे बेटा। 11 वरस, 11 दाना बेटी सुबंदाना। बोल, बोल, बोल। बाला लावे। सेना छोडगी, देवती जान मदगी। सेना छोडगी, देवती जान मदगी। तार दोई लाल धेन करत। हा। आज 11 दाड कचरी मारी याडी पामणी करतानी। वा, वा। करा बला लाया। हाव। भोजन बोडी केव करत? ए, आपले डोकरीन बला लानी। वा। करनी। घर काही काम छ? छोरी हालाव करे, यात काही ढोर छेडी देखू करे। वा, वा, वा। बला लानी आपले डोकरीन। हा। नाही काही बोडी होती बोलो, पण वो डोकर पामणे नक्कीच कर। हा। ता डोकरीन बला लानी। हा। जना आज काही देन करत भाऊ। किली कुलूप चले गेले सोबतेर माई। वा, वा। आज कोण से केरो कोई? छे, छे। सेना छोडगी। सेना छोडगी, देवती जान मदगी। सेना छोडगी, देवती जान मदगी। तो ध्यान कर तारी बोडी। बेटी उजोडी हालावते। बोल, बोल, बोल। ध्यान कर रे। सेना छोडगी, देवती जान मदगी। सेना छोडगी, देवती जान मदगी। देखो, शेवटी बोडी ध्यान करत छ। हाव। का करत महाराज? निबळ्यो? हा। का ध्यान करत छ? काय क्या धने सारू करते? कामेन जर चले गे तो घर कोई रे नी। हा। आज आपलो घरे कुलूप लागो करतानी ध्यान करत भाऊ शेवटेन। वा, वा। स्वर्गेन घंटा वाजो मावली तार। हा। ए अंगणे मारो बेटा बोडिया। वा, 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 वा। काई केर छ? हा। स्वर्गेर माई घंटा पंडुरंग्यार वाजो थो। वा। तू मार माऊलीर घंटा वाजगो। हो। आज याडी, आज ओरे बेटी बेटा, ओरे बोडी, आज ए रांगणेम रोज भो। वा, ए वा। मनपेर माई रोवच। याडी चलेगी करतानी रोरे। मनपेर रोज भो। हा। स्वर्गेन घंटा वाजो। आओ। आणि दी बेटी छ। वा, वा। बेटीर माई, अरे अंडीर माई जे दाळ नाक दिने भाऊ। हा। खत खत उघडेच। जो भेनेर जे बेटीरो जीवडा खत खत उघडेच। हा। पण याडी बाप चले जायेर बाद बेटवान कळच भाऊ। वा, वा, वा। करा कळच? जायेर बाद। जायेर बाद कळच। हा। काई नाम छ उंदरो भाऊ? ने काई नाम छ उंदरो? चहा छिजारो रो? हा, प्रकाश अंकुश राठोड। हा, गोरख। आणि मोटो तो काई गोरख? देखो, आज शेजारी पाजारी निकळो देवळेना, माराडी नाही ले जावतो नी मग। करा का तू? जन काही लोक शेजारी निकळत भाऊ, जन वर देहेर माई रमच। वा। मारी बी याडी रेवती, तर मग तुळजापुरे ले जावतो। वा। मारी याडी रेवती, तर मग पंढरपुरे ले जावतो। वा, वा। मारी याडी रेवती, तर मग देवळे ले जावतो। हा। आप के ले जाओ? हो। जायेर बाद कळत भाऊ। वा, वा, वा। स्वर्गेन घंटा। काई केरच? हा। मारो बाप 18 वर्ष येतो। वा, वा। दक कळत के ना, जो करू मेलो जेना। जो किदो कोनी वन कळेनी भाऊ। 18 वर्ष मारो बाप। हा। असो दाड काढन चले गोच। वा, वा, वा। जो मन गोरख भाऊ केच। हा। आत्मार माई जर बाप बेटो। हाव। स्वर्गेरो भगवान दकाय शिव र्याव कोनी शेवटे ना। हा। स्वर्गेन घंटा। वा, वा। जर गौर के बयान केरच, दुसरो काही नाम छोरो? प्रकाश भिया। प्रकाश भिया, दी भेनेती टाळो मत खाएस। वा, वा, वा। स्वतः बापेती टाळो मत खाएस। हो। स्वर्गेरो भगवान तार कन नांदे। तमार दोई दी लाल छो। वा। लूट लेलो रे हरी नामेरी धक। लूट लेलो रे हरी नामेरी धकान लूट लेलो रे। लूट लेलो रे हरी नामेरी धकान लूट लेलो रे। धकान लूटो हनुमान। देह माई बसारो प्रभु रामा। बोल, बोल, बोल। नाम दिदो रे। हरी नामेरी धकान लूट लेलो रे। लूट लेलो रे। हरी नामेरी धकान लूट लेलो रे। काई केरच? हा। ई धकान लुटो। वा, वा। ई तांडो तांड गामो गाम बेटो। हा। देहेर माई राम वसायो। वा, वा, वा। आपण कर्या काही है ना? हा। आपण कर्या काही महाराज? करा नी महाराज। जेन किदो। हा। जेन मळगो। वा, वा। लूट लेलो रे। हरी नामेरी धकान लूट लेलो। जेर याडी बापेर सेवा किदो, ओ दूर पोथी पुराणेर माई नाम छ। वा, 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 वा। पोथी पुराणेम नाम छ नी भाऊ? छ, छ। का नाम छ? हा। एक मटक्यार घर बळरो। हाव। आणि वत सारी समाज गोळा हेगो पाय गुंडायन। वा। जना एक चलकोडीन विचार पडगो भगवान। हा। मै जशी चुचेती नाकू पाणी। वन कुण दिटो, ये बेठे वो देख लो। हा। वो घाक मारो, ए, बरा क लागो। यात्रा भले लोक छ क लागो, उंदायन नायक साहेब कारभारी। हा। तांडे मायरे, गामे मायरे, अग्निश्याम लगा मेले छ। वा। आणि तो अत्राक पाणी उंदारीच क लागो, पर तारो काई आपेट छ। वा। जना ऊ के लागी। हा। देख क लागो, म पाणी उंदारी छू चुचेती। वा। ए सेर उंदोर नाम कत जाय क लागो? यादी। हा। कुणसे यादीम जाय? वल्हाय वाळेरे। हा। आणि तारो नाम कत छ क लागो? चेताय वाळेरे। हा। भाऊ? हो। कुणसी बी मनक्या रेणो यादीम नाम नाके करता जीव झिजाणो लागच। वा, वा, वा। लुटलेलो रे। हरी नामे। दुकान लुटो भीमा बाबू। उदा किदो रे। लुटलेलो रे। भीमा बापू दुकान लुटो। हा। कसनु दुकान लुटो? तपेम जान बेठो। वा, वा, वा। जना दुकान मळी होना। हो। दुकान लुटेर बी सोपा छेनी। छे, छे। आंगड्या तप करणू लागतो तो। वा। नंतर जप करणू लागतो तो। हा। आप निस्ता नाम लिहितो उधार रोज। वा, वा, वा। एर करता लूट लेणू रे। हरी नामेरी दुकान लूट लेणू रे। हा। लूट लेणू रे। हरी नामेरी दुकान लूट लेणू रे। दुकान लुटी जनाबाई। संते माई गुगे रोज माई। बोल, बोल, बोल। नाम रे गोरे। हरी नामेरी दुकान लूट लेणू रे। लूट लेणू रे। हरी नामेरी दुकान लूट लेणू रे। काई केच? हा। जनाबाई दुकान लुटे लगी। हा। आणि संतेर मेळे माई भरागी। वा, वा, वा। जना लोक ये लगे, जना बिगडी क लागो। हो, एंड हेगी। काई एंड छ? हा। एक काई करत क लागो मनक्याम हिंडेर। वा, वा। एक काई संतेर मेळेम जायर। हा। और आत्मा केरो तो, मारो कधीतरी नाम रेणो। वा, वा, वा। कधीतरी नाम करे करता संतेर मेळे माई जाणो लागो। वा। लूट लेलो रे। हरी नामे।